सुनी पूछा था तो आयु ब्रह्मज्ञान जेवी उपहासात्मक स्थिति थाय અને શાંતિ સ્થિતિની માફક આજીને આવી જાય. એક કાને સાંભળ્યું, બીજે કાને ચાલી વાંચ્યું. આમ ક્યાં સુધી? એક શબ્દ સન્નગહિતા સન્નત પ્રયુક્તા સ્વર્ગે લોકે કાવડ ભવતિ. એક જ શબ્દ સારી રીતે આત્મસાત કરવામાં આવે ને યોગ્ય રીતે આચરણમાં ઉતારાય તો સ્વર્ગલોકમાં પણ કામધેનુ પ્રમાણે ઈચ્છિત ફળ આપે. તો મૃત્યુલોકમાં શું ન થાય? થોડું પણ સારું સાંભળો, પણ વિચારો વધારો ને વિવેકની ચાલનીથી ચાલી એ આચરણમાં ઉતારો. ભગવાન યાજ્ઞવલ્ક્ય કહે છે કે જ્ઞાનમ ભારસ્ત્રિયા વિના આચરણમાં ન ઉતારેલું જ્ઞાન કેવળ ભારરૂપ છે. માટે સારું હોય તો પણ માત્ર શ્રવણભૂત કોષની કોઈ પણ રીતે ઉન્નતિકારક નથી. શ્રવણનું મનન નિધિધ્યાસન કરી થોડો પણ સાક્ષાત્કાર કરવાની કોશિશ કરીએ તો જ શાંતિને સમાધાનની આશા રાખી શકાય. અધ્યાય 30. ओम श्री वासुदेव नमोस्तुते ओम श्री वासुदेव नमोस्तुते करी प्रतिज्ञाए मैं नाग अश्वतर जान આવ્યો હિમગિરી પર તિહા કંબલાહી સહમાન તીર્થ પ્લક્ષાવરણ જે સર્વ સિદ્ધિ પ્રદ એમ આવી વેગે ત્યાં કરે અનુષ્ઠાન એ તેમ સાધી આસન પ્રાણને કરી સુસંયત જાણ જીતાહાર સ્થિર ચિત્તથી કરે સરસ્વતી ધ્યાન કહે બોબડા બોલ આ સ્તુતિમાં હરી એમ લે સ્વીકારી માત હે બાલ વાક્યવત તેમ સમુદ્ર જીવનથી મુદા પૂજે સમુદ્ર જેમ દીવે રવિની આરતી જાણ સ્તુતિ આ તેમ આપી સ્ફૂર્તિ વાંગમયી બોલાવે તું જાણ બોલે બાળક તેમ આ સત્ય ભારતી માન દ્રશ્ય વિશ્વ આજે બધું કેવળ તે ત્વદ્રૂપ ભિન્ન કોણ હું ત્યાં કહે સ્તવું કેમ અરૂપ જડ દ્રશ્યાત્મક ક્ષર નકી ભોગતા જીવ અક્ષર તું તો બેઠી પારમાં કેવળ સાક્ષી અમર પરપોટા પાણી મહી જીવેશ્વર આ તેમ ત્વદ્રૂપે ભાસે અહીં ઉપાધિ ભેદે એમ પ્રણવ રૂપિણી ભાસ્વતી ગુણ સ્વામીની જાણ અર્ધ માત્રા ચિન્મયી નિર્વિકાર પ્રમાણ ક્રિયાતીત તું ભામિની ભુક્તિ મુક્તિ પ્રદેમ સ્વર વર્ણાદિ પ્રકાશને સાધે વ્યવૃત્તિ તેમ યજ્ઞાદિકનું મૂળ તું સર્વ પ્રકાશક જાણ વિદ્યા દેવી સરસ્વતી વેદયોની તું માન નિરાધાર આધાર તું સર્વ કારણ એમ સર્વ વ્યાપકતા હરું લહે રૂપ કો તેમ મંગલ તારું ધામ એ જાણે સુભક્ત કોક ધ્યાન અહર્નિશ જે ધરે બીજા ફાફા ફોક ઇહા મૂત્ર ફલ ભોગથી થઈ વિરક્ત જેહ ગ્રહે શરણ તારું સદા તૂટે તત્સંદેહ વંદુ સરસ્વતી તને ફરી ફરીથી એમ સ્વભક્તરુની વાસિની થામા પ્રસન્ન પ્રેમ શબ્દે શબ્દાદિક
स्तवन भूतिहा थई सरस्वती तुष्ट बोले प्रगट थई मुदा मागो वर प्रहुष्ट देखे सन्निध नाग त्या बैठी हंसे एम वीणा दंड करे ग्रही अक्षमार्पण तेम श्वेत वसन श्वेतांगी मूर्ति चतुर्भुजाम देखी सन्मुख शारदा करे नाग प्रणाम कहे मात प्रसन्न जो गान शक्ति दे पूर्ण कंबल ने पण तेम आ उत्तमोत्तम तूर्ण आलापादि यथा विधि राग रागिणी तेम यथा सांग गायन कला हम बन्ने नेम मंजुल स्वर कोकिल समो कोमल मधुर गभीर सुनी थाय हर तुष्ट ने आपे अभिष्ट धीर वदे तथास्तु सरस्वती आप्यो तमने प्रेम नाद रहस्य बधु नकी राग सांग पणेम मधुर स्वन तम सांभळी तान सुमंजुल तेम ग्रह मंडल पण डोलशे सहता रागण एम त्यजी नृत्य शंकर मुदा सांभळशे गान करे हास्य आनंद थी देशे वर प्रदान आपी वर एवो तिहा थई सरस्वती गुप्त नागद्वय कैलास मा आव्या वेगे तृप्त बैसी उपवन मा करे गायन सुंदर तेम राग रागिणी सह आहा साधी दैवत एम बैसाडी वाद्यो तणो मेळ यथा विधि जान यथा काल आलापने ताल ध्वनि लयमान शिशु शरणागत तारक साम वंदे विजयावर हर साम वनवासिन वन चरनुत साम कृपयोदर मांदर हर साम हत त्रिपुरा सुर सुरवर साम सुमनोर्चित मंगल कर साम रविचन्द्रानल लोचन साम मदनान्तक मदनाशक साम शंख स्वन शमथ प्रद साम शटाशीष शशिभूषण साम कर्पूराभ क्षणकर साम कमल सुकोमल कमनद साम रसनातिक रसवर्धक साम दक्ष यज्ञ विध्वंसक साम गौरी हर गंगाधर साम गणवंदित मर्दित गज साम रीढ़ा रीढ़ा वर्जित साम रेवातात स्वरचित साम शंभ मित्र शयूलांचित साम क्षिति कंठ स्थिर वांछित साम वंदा वंदित वनिहर साम वन्यवधूटी वंचित साम देशिक वर खल दूषित साम दिव्य विभूति विभूषित साम गंजा स्थित गणनायक साम जय गरल पगतिदायक साम गायत्रानंदित नट साम दंडित लट पिंगट जट साम धनपति हित धन दुर्लभ साम धन कवि दूर ध्रुव मुद साम ब्रज सानु प्रिय मंदिर साम रंग रुष्ट मुख चंदिर साम मीमांसक वर चेष्टित साम जय योगीश्वर वेष्टित साम शंका शून्य सनातन साम पाहि कृपाधन शर्मद साम हृदयंगम लय सांभळी तान सुकोमल तेम यथा सांग मंजुल अति रीझा शंभु एम आवी डोले त्या मुदा भोला शंकर जान कहे धन्य सुधन्य आ दिव्य तमारू गान भेदी मारा कर्णने व्याप्यो नख
शिखांत सुण्यो नावो कदी गान मनोहर कांत हरे सर्वने जे स्वयं तेथी हर ए जान विधाता मन गान थी थयो तुष्ट शिवमान हो गान अपूर्व नाद लौकिक तेम थयो आनंद अंतरे माग माग वरेम गरजी एम वदे मुदा नाचे भोलानाथ देखे सम्मुख नाग त्या ऊभा गजास्य तात बेसी नंदी पर हसे साथे उमिया तेम पंचवदन अहिवलये शोभे सायुध एम गज चर्मावृत देह हा भाले चंद्र सुहाय वहे गंग खळ खळ शिरे नीलकंठ सितकाय ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ जोई अनुपम रूप ए नमे अश्वतर जान कहे देव प्रसन्न जो आपो आवरदान कुवलयाश्वनी जे सती मदालसा अभिधान दैत्य कपट थी अग्निमा पड़ी त्यजे निज प्राण थाओ ए मुझ कन्यका पूर्व रूप गुणयुक्त पतिव्रता जाति स्मरा ब्रह्मनिष्ठ भयमुक्त योगी मात वरेण्य जे ब्रह्मवादिनी तेम थाओ दुहिता माहरी स्वयं योगिनी एम ना दुष्कर आपने भले अन्य ने तेम ना मांगो बीजू कशु आपो स्वर हरेम नाग वचन ए सांभळी बोले शिव प्रसन्न जा आप्यो वर ए तने मां अहिवर था सन्न जय घेर श्रद्धा थकी श्राद्ध कर्म करतेम दे पत्नी ने भक्षवा मध्य पिंड सप्रेम चिंती स्वरूप एहनु पिंड भक्षता जान श्वास मार्ग थी सुंदरी नकी प्रगट शेमान एम कही शंकर तिहा गुप्त वेग थी थाय वंदन कर सद्भाव थी नाग रसातल जाय आवी घेर यथा विधि सत्वर श्राद्ध विधान करी करावे प्रेम थी पिंड प्राशन जान चिंती शिव अंतर विषे स्मरी यथा श्रुत रूप भक्षे पिंड यथा विधि नाग स्त्री सुख रूप चाल्या श्वास अपार त्या थया प्राण व्याकुळ पड्यो श्वसन मार्गे क्षणे पिंड एक त्या स्थूल हर हर महादेव शंभो हर हर महादेव शंभो तेज पुंज शरीरे मदाल सानु जान एज रूप एज ध्वनि एज वर्ण गुणमान अंगुष्ठाकारे पड्यूं प्रथम अचेतन एम वध्यूं पूर्ववत क्षणमहि दिसे सचेतन तेम पूर्व स्मृति कायम रही स्मरे नाग्नि प्रवेश संभारी पद गुण रड़े तोड़े दुखे केश कहे हंतकारे गया त्यजी नाथ जी एम हडसेली मुझने अहा दुख सागरे तेम मुकु माथु चरण मां करो क्षमा अपराध आपो दर्शन वेग थी कान सांभळो साध आवो सत्वरनाथ है नहीं तो कंठी साथ करीश अग्नि प्रवेश हूँ थशे तमारी बात एम विलाप करी तिहा करवा अग्नि प्रवेश उठी वेगे योगिनी मदाल सावर वेश जोई विस्मित ए थयो नाग अश्वतर एम कहे स्मरण आने नहीं देह दहन नु तैम माटे सहगमनार्थे दौड़े आम सुजान एम कही युक्ति
थकी समझावीने जाण। राखी अंतःपुर मही करी सुरक्षण तेम, बोलावी निज पुत्र ने कहे सुदक्ष एम। लावो राजा ने यही कहा विना वात, थशे तृप्त अन्योन्यनी इच्छा ही साक्षात। आव्या तापस वेश थी नागपुत्र एतेम, कहे मित्र अम आश्रमे आव आज तू एम। आत्रेयानंद प्रदत्त मंत्र तंत्र सुविशारद दत्त। इच्छे तुझने देखवा तात मारा जान, आवीशु पाछा क्षणे मां कर तू अनुमान। सुनी वचन ए मित्र ना कही तथास्तु तेम, उठ्यो नृपसुत प्रेम थी नागपुत्र सह एम। कहे प्रेम बंधन न आयुक्त तोड़ूं तेम, आवो तम सहाश्रमे चालो सत्वरेम। आपे स्वीकारे मुदा कहे गुह्य अन्योन्य, खाए खवाड़े प्रेम थी दिव्य प्रेम ए धन्य। वातो करता गोमती तीरे आव्या एम, झाले नृप कर नाग सुत जवा जल नहीं तेम। चमक्यो नृप अंतर विषे जोई साहस एह, कहे कौन बोलो तमे थाय मुने संदेह। मानी वनस्थ सुत रम्यो आज सुधी एम, जो विचित्र आज का कहो सविस्तर तेम। करी हास्य बोले तिहा नागपुत्र ए जान, नाग अश्वतर जे नकी ईश्वर भक्त सुजान। करे वास पाताल मां अमे तत्सुतो जान, तेड़ी पाताले तुने जये स्नेह मान। थशे तात दर्शन तिहा मां कर शंका एम, था निर्भय चित्ते अरे अमे न बीजा तेम। एम कही वेगे तिहा योग प्रभावे जान, लई गया पाताल मां तात दर्शने मान। रचना ए पाताळनी दिव्य धाम सहुतेम, जोई नृपसुत अंतरे थयो प्रफुल्लित एम। ब्रह्मानंद परिवृत दत्त कैवल्यामृत दानव दत्त। वंदे भावे नागने थयो अश्वतर रुष्ट, आपे आलिंगन मुदा सुंघे मस्तक तुष्ट। चिरंजीव सम्राट सुखी आपे आशीष एम, बोले भूप सुधन्य हूँ थयूं अलौकिक तेम। दर्शन आजे आपनु मित्र योग थी धन्य, कीधो पावन दास ने वंदो चरण अनन्य। दैवे माटी खोदता लागे निधान हाथ, तेम आज थयूं अहा कृतार्थ हूँ साक्षात। कहे नाग जो वातने हतो हुए उत्सुक, आव्यो अवसर आजे भागी दर्शन भूख। थयूं तुष्ट मन माहरू जोई तुझने तेम, वर्णन पुत्रे जे कर्यूं सघळूं यथार्थ एम। सर्वगुणाढ्य सुशील तू माग इष्ट वरदान, आपो निश्चय नकी मां कर तू अनुमान। कहे भूप सुत आपनी कृपा दृष्टि मुझ पर, रहो अखंड बीजू शू मागू हे अहिवर। आप कृपा थी तातना राष्ट्र सगणु पूर्ण, रहो चित्त धर्मे सदा मागो एकज पूर्ण। पितृदेव अतिथि तणी थाओ सेवा तेम, बोले नाग यथार्थ ए सिद्ध अहर्निश एम। धर्मे रत तू सर्वदा पितृभक्त पण जान, था लोक प्रिय भूप है आशीष मारी मान।
माग अन्य पण जो कई होए इप्सित तेम सुनी मित्र मुख ए जुए भूप शर्म थी एम बालोन्मत्त पिशाचक दत्त देवातीर परिक्रम दत्त जानी इंगित हनु वदे नाग सुत धन्य मदाल साविन तात है ना इच्छे अन्य रटे अहर्निश एहने चिंते अन्य न एम कहे नाग दैवे अहा थई दग्ध एतेम थाय योग भूतो तणो दैवे वियोग तेम शोक न करवो एहनो जानी सुगने एम तोए इच्छा थाय जो माया निर्मित जान देखाड़ू सत्वर तूने प्रिया ताहरी मान एम कही बोलाविने मदाल साने तेम देखाड़े अहि दूर थी थयो मुग्ध नृप एम आहा प्रिया क्या थी अही कही एम सत्वर दौड़ो स्नेहे भेटवा त्या तो अहिवर कर झाली खाड़ी एहने कहे भूप माँ एम था घेलो छेक जही मायाए तो तेम माया मैं ए पूतड़ी भले दूर थी देख थशे अदृश्य स्पर्शता राख काई विवेक का भूले माया थकी छोड़ी विचार एम राख धैर्य अंतर विषे माँ विहर था तेम बोधे एम अनेक था नाग अश्वतर जान त्यागी तो स्त्रैणवत री दौड़े ए मान हाँ वल्लभा कही पड़े मूर्छित तत्क्षण तेम जोई दुस्सह ए स्थिति नाग अश्वतरेम उठाड़ी प्रेमे तिहा आपे सांत्वन जान कहे शोक मा कर हवे था सावधन रूपमान ओम श्री वासुदेव नमोस्तुते ओम श्री वासुदेव नमोस्तुते प्रिया एज तारी नकी थई जीवती तेम शिव प्रसादे जान तू था आनंदित एम एम कही संतोष थी आपी कन्यादान यथा विधि रत्नादि थी कर्यो तुष्ट रूपमान कृपा सरस्वती मातनी प्रसाद शिवनो तेम सुनी सविस्तर भूप ए थयो सुविस्मित एम मदाल सापण जोईने थई कांते रुष्ट वर्त्यो अत्यानंद त्या वदे भूप संतुष्ट केम भूलू उपकार आ केवल अपूर्व एह कल्पे बदलो ना वळे अर्पो चरणे देह एम कही दिन अल्प त्या रही सस्त्रिक जान अमृत पान करी सुखे वंदी नाग पदमान मागी आज्ञा मित्र सह आव्यो राष्ट्रेम आवी वेगे नगर मां खबर कहावे तेम सुनि शत्रु जित ए थयो रुष्ट अतिशय जान आव्यो सामो पौर सह लेवा हर्षे मान जोई मदाल सातिहा कहे साश्चर्य सर्व आवी पाछी केम आरी जा निश्चय सर्व एज रूप गुण आकृति शब्द वर्ण वयतेम एज पूर्व स्वभाव हा अपूर्वाश्चर्य एम कही एम अन्योन्य थाई विस्मित जान कहे भूप पड़ी मुई क्या थी आवे मान एम कही भेटी पड्यो जई पुत्र ने तेम नवडावी प्रेमाश्रुति रडे गळगळो एम श्री दत्ता अगरंधन दत्त श्री दत्ता दुत जन्मन दत्त कहे पुत्र सुधन्य तू भाग्यशाली सुजान सर्व वंद्य तुझ सम नहीं अन्य भुवि
વિશે માન. દેવલોકની કન્યકા વર્યો પુણ્યથી એમ, દૈવે નષ્ટ થતા ફરી આણી પાછી તેમ. કીધી કીર્તિ ત્રિભુવને વદે આમ ત્યાં જાણ, આવ્યા દોડી પરજન વર્ત્યો ઉત્સવ માન. શણગારી નગરી બધી બાંધી તોરણ તેમ, ધજા પતાકા ફરફરે વાગે વાદ્યો એમ. છાટ્યું ચંદન જળ બધે ઉડે ફુવારા જાણ, લાજા પુષ્પે કન્યકા તેમ વધાવે માન. એમ વાજતે ગાજતે કરે નગર પ્રવેશ, રાજપુત્ર આનંદથી હરે દર્શને ક્લેશ. યથા યોગ્ય સત્કારથી સંતોષે સહુ એમ, વંદે પિતૃપદ ભાવથી કથે સર્વ સપ્રેમ. કહે તાત ઉપકાર આ સર્વ આમનો જાણ, ઉદાર બંને નાગ એ મળ્યા દૈવથી માન. દુઃખે વસતા વન મહી થયા મિત્ર એમ, કહ્યું અશ્વતર તાતને દુઃખ માહરું તેમ. કરી તપસ્યા હિમનગે દારુણ એણે જાણ, સરસ્વતી શિવરી છવી માંગ્યું અપૂર્વ દાન. એ વરદાને આ થઈ ફરી ઉત્પન્ન એમ, આપી મુજને દાને નાગે સમાન તેમ. સુણી વચન એ પુત્રના કહે આશ્ચર્ય એહ, થયું તુષ્ટ મન માહરું થયો દૂર સંદેહ. વૈદિક ધર્મ પ્રચારક દત્ત, નાસ્તિકવાદ વિદૂષક દત્ત. સતી દક્ષ કન્યા પુરા વરી શર્વને તેમ, થઈ દગ્ધ જન્મી ફરી હિમનગ ગેહે એમ. વરે પાર્વતી એ ફરી મહાદેવને જાણ, મદાલસા પણ તેમ આ વરે તેજપતિમાન. ધન્ય તપોબળ હનુ તાર્યો અમકુળ એમ, નિર્મલ ગંગા જળ સમૂહ શીલે હનુ તેમ. એમ કહી પ્રેમે તિહા નાગપુત્રને જાણ, સન્માની ભાવે અતિ આપે વિદાયમાન. આપ્યા ભોજન વિપ્રને કર્યા તુષ્ટ યાચક, વર્ત્યો ઉત્સવ એક ત્યાં રહ્યું લેશનાક. ઉઠી મદાલસા ફરી શિવ પ્રસાદે એમ, અલખ નિરંજનને કહે આ અધ્યાય તેમ. સોંપી રાજ સુપુત્રને જશે તાતવન માય, આગળ અનુસંધાને રંગ પ્રેમથી ગાય. થાશે અમૃત વૃષ્ટિ ત્યાં ધર્મ મેઘની જાણ, હરખાશે જાતક સુધી રડશે વાયસમાન. ઇતિ શ્રી દત્ત પાદારવિંદ મિલિંદ બ્રહ્મચારી પાંડુરંગ રંગ અવધૂત મહારાજ વિરચિતે શ્રી ગુરુ લીલામૃતે અલખ નિરંજન સંવાદે મદાલસા પુનરુज्जीवनं નામ 30ોऽધ્યાયः સમાપ્તः. સર્વે સર્વહિતોત્સુકાઃ પરસ્પર સહાયકાઃ, પ્રાપ્તવन्तु સદા શ્રેયઃ ત્વન્યોન્ય દેવભાવિનઃ. હે હાર્દિક શુભાશીષ દિશા. ઓમ શાંતિ શાંતિ શાંતિ. સર્વે સર્વહિતોદ્યુક્તઃ પરસ્પર સહાયકઃ, પ્રાપ્નુવन्तु સદા શ્રેયસ ત્વન્યોન્યદેવ ભાવિનઃ. ઓમ શાંતિઃ શાંતિઃ શાંતિઃ. બધાના હિત માટે તત્પર, એકબીજાને સહાયક કે મદદરૂપ થનાર, એકબીજા પ્રત્યે દેવની ભાવના રાખનાર બધા જ લોકો હર હંમેશા કલ્યાણને પ્રાપ્ત કરો. ઓમ શાંતિ શાંતિ
શાંતિ.